नमस्कार दोस्तों, जय जोहार अने जय आदिवासी। मारा भाष्यो, आई गई तुमरा बीचमा एक इंदोले नेवतो लीन। मारा भाष्यो, यो इंदोल रो से डुंडवाड़ा गाम पटेल फैलेमा। मारा भाष्यो, चुन्या पटलन घर जो कार्यक्रम आयरे मारा भाष्यो, इंदी राजा आवणे बाजरियो। आवणे वाळी 8 तारीख मारा भाष्यो, शुक्रवार सांतो यो इंदोलन कार्यक्रम रो से मारा भाष्यो। तेरन करता सब ढुल मांदळ वाळा काजे सूचित करणे बाजरिया। तुमरनचा तक नेवतो पुगाडरिया मारा भाष्यो कि इना इंदोलमा आवजो, एने रात भरी नाचजो, एने इना कार्यक्रम काजे सफल बनावजो मारा भाष्यो। काहे कि सबु काजे सम्मान के साथ आखी रात नाचाड़से ये। एने इना इंदोलमा राखीन आवणा गुणी भूलता मारा भाष्यो। आवणे वाळी 8 तारीख शुक्रवार सांतो मारा भाष्यो। चुन्यू पटेल, नानसिंग पटेल, एने कांडलिया पटेल, रमेश सेनानी, एने रामलाल सेनानी, मारा भाष्यो, तुम काजे तेह दिल सी नेवतो कहणे बाजरे मारा भाष्यो, आवजो हमरा डुंडवाड़ा गामा। इंदी राजान कार्यक्रम आयरे मारा भाष्यो, आवजो इना डुंडवाड़ा गामा। मारा भाष्यो, सेनानी परिवारमा तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन छे, स्वागत छे मारा भाष्यो, आवजो इना कार्यक्रम।